राम राम भाई सारा ने। तो मेरे एक और नए व्लॉग में थारो स्वागत है। और टाइम होयो है 5 को, मैंने चाय बना ली है। और ये मूंग भाई रात ने मैंने भे के छोड़ा था, आज मैं बनाऊंगी इनकी सब्जी। तो ये भीज गया है, इब इन्ने मैं देगची में काढ़ लूँगी उबालन खातर। तो इन्ने इस पानी में तै और इस देगची में काढ़ लूँगी सारा, और फिर सारा ने काढ़ के इसमें और पानी घालूँगी। तो भाई ये काढ़ के मूंग मैं चाय पी, बालकां ने उठा ल्याई थी, बालक पीवे था पानी उकड़ू बैठ के। फिर भाई ये फ्रेश हो आऊँगा तो सारा फिर नहा के स्कूल की तैयारी करेंगा। यो जा रहे थो दादे ने और दादी ने चाय देण, पापा ने दादी ने। तो ये मूंग मैंने देगची में घाल लिया था भाई सारा, और इसमें और पानी घाल के हीटर चालू कर दियो। और इसमें गेर दूंगी इब मैं नमक, भाई ये दाऊ गल जा। सारा रात का भिगोएड़ा तो है, फिर भी नमक ते दाऊ गल जा है। तो उनमें नमक गेर के अन्ने ढक के देंगा छोड़। इतना कर ल्यांगा इसके छोंकण की तैयारी। तो भाई छोंकण में टमाटर लिया है मैंने, जो अन्ने मैं मोटा मोटा काट लूँगी। वो आपकी मर्जी है भाई, मोटा काटो पतला काटो। तो भाई टमाटर काट के और फिर काटूँगी प्याज और हरी मिर्च। आज मेरी हो रही है भाई फिनिश, सब्जी बहुत सारी हो रही है लेकिन हरी मिर्च भूल गया ल्याणी। तो आज मैं सिर्फ प्याज और टमाटर ही गेरूँगी है मैं। तो भाई मैं प्याज काटूँ थी आड़े। ये सब्जी भी हमें कई बार बना लिया हाँ, क्योंकि देसी मूंग होवे हैं गाम में, खुद भाई खेतां में होएड़ा, तो इनकी सब्जी हेल्दी भी होवे है, बने भी बढ़िया है। तो बनाए लियूँ हूँ मैं तो यार 2-4 दिन में। तो भाई ये काट तड़के की तैयारी कर ली थी और फिर मैं आटो छान ल्याई थी, क्योंकि वह उबलेगा तो थोड़ा ज़्यादा टाइम लागे है। ये देखो भाई लगभग उबले गया ही। तो फिर इनकी छोंकण की तैयारी कर ली, आटो छान ल्याई और सारो सामान काट लियो जो भी सब्जी में डालनो है। फिर मैं आड़े लहसुन छोलण लागी और फिर धर दी थी कढ़ाई और मैं लूंग गेर दिया था। भी दाल में मैं लौंग गेरा करूँ, न्यू कहें कि बादी कोन करे, बूढ़ा बडेरा बालकां को काम है तो भाई बादी कोन करे दाल। और इस यो छोंकण आ गयो है और लूंग गेर दिया, जीरो गेर दियो, फिर गेर दिया भाई इसमें मैं प्याज। प्याज ने थोड़ा सा सुनहरा होने तक इसने भूंद लूँगी। तो यो भी लगभग और सब सब्जियां में न्यू ही करा हाँ। तो पहली प्याज भूंद लिया, फिर हम ये टमाटर कट रहे हैं ये डाल दूँगी और अनने भी अच्छी तरिया कर लूँगी मिक्स। और इतने भाई लहसुन कूट ल्यांगा आप, तो फिर मैं कूट्यो लहसुन। और इतने यो भाई वो प्याज टमाटर ने छोड़ दियो थो तेल। तो ये इसमें गेर दिया इब सूखा मसाला, धनिया, हल्दी और मिर्च और बस। और नमक अपनो हिसाब ते पाछे गेरांगा, क्योंकि भाई किमी तो उबल्या है जो उसमें नमक तो है ही, तो नमक आपके हिसाब ते थोड़ो बहुत फिर कमी रहेगी तो डाल द्यांगा। फिर इसमें भाई यो लहसुन कुट्यो थो उसमें थोड़ो पानी मिक्स करके और यो गेर द्यांगा मैं, और एने कर द्यांगा बढ़िया डाल मिक्स। और ये देखो भैया तरी देखण में भी कितनी बढ़िया बनी है। कोई भी सब्जी बनाओ उसमें पहली इस तरह तरी तैयार करके उसमें फिर वह सब्जी छोड़ दे, सारी सब्जी बढ़िया बने है भाई। तो इसने ये उबलेगी इतने थोड़ी देर इसने चलाई जावांगा। और फिर इसमें भाई आपी वा जो मूंग दाल उबल रही है, ये देखो भाई या दाल मूंग है, मतलब दाल तो के है, मूंग बन के तैयार हो रही। और ये भी देखो सही उबल गई है। तो इन अच्छी तरिया मिक्स करके इब आपी इनका मैं गेर द्यांगा जो उबालेड़ा मूंग है वह। तो भाई ये मैं कपड़े ते पकड़ लियो, गरम है देगची, तो ये इसका मैं डाल दियो है जमा। और भी देगची में किमी लाग्यो रह जाए तो थोड़ो बहुत पानी गेर के फेर ते गेर दे। तो ये देखो भाई मूंग की सब्जी बन के होगी है तैयार। इब एन ढक द्यांगा, सही उबाल आ जाए है इसमें, तो यह सब्जी बन के हो जाएगी तैयार। फिर मैं लगाण लगी थी भाई आटो, तो बालकां की उस खातर सब तै पहली उठदी खाणो ही बनाणो पड़े है भाई, चाय पींदी, क्योंकि भाई बालक लेट हो जा नहीं तो और काम बाद में ही बने सारा। तो ये देखो भाई मूंग की सब्जी बहुत ही बढ़िया तैयार होगी है और टेस्टी भी है। तो बना के देखियो भी बढ़िया लागेगी। और मैंने आटो भी लगा लियो है और ये तैयार होगी है सब्जी भी। और बच्चा खातर रख दियो है मैं दूध गरम, क्योंकि भाई इस बच्चा रोटियां के सेती दूध खा के जा हैं। फिर देखो भाई ये हो गया ही तैयार बिल्कुल, रोटी पानी खा के, नहीं रोटी पानी नहीं भी नहा के तैयार हो गया है, रोटी पानी खाऊंगा। रोटी बनाई, रोटी पानी खा ली, मैं रोटी बनाने लाग गई थी। ये भी बिल्कुल रेडी होके बाट देखें था मेरी रोटियां की। तो मैं रोटी बनाने लगी थी। रोटी बनाने के बाद ना आप आपकी रोटी घला ले गया था भाई, ये तीनों जना रोटी खाण लाग गया था। तो सुबह सुबह भाई रोटी अब सही दाब के खा के जा भाई, बालक ने भेजणो भी चाहिए रोटी पानी खा के। पाछे बाद में जो सेती भेजा, खाओ ना खाओ, इतनी ज़रूरी कोनी होवे। फिर भी इनका टिफिन पैक कर दिया था मैंने, थोड़ी थोड़ी दाल घाल दी। दो एक क्लास में ये इकट्ठी ले जाया करे हैं, सौरव अलग टिफिन लेके जाया करे है। फिर भाई मैं रोटी सेक दी थी और बालकां का टिफिन तैयार करण खातर खाण ने तुण ने दे दी थी, एक एक दो दो रोटी खा जा। फिर भी मैं इनका टिफिन देखो जचा दी है सारा की रोटी, और इनका टिफिन बंद करके इन्हें पकड़ा देंगा। ये एक क्लास में है दोनों जोड़ला, ये वैसे खा भी ले हैं भाई, सेती लड़ाई कोन करें। और सौरव और ये सारा फिर लड़ें, वो न्यू कह, "तू तेरी क्लास में क्यों ले जा टिफिन, तू तेरी क्लास में क्यों ले जा टिफिन?" तो भाई इसलिए अलग अलग ही घाल दी हूँ। बाकी खा बैठ के इकट्ठा ही हैं रोटी, तो फिर अलग अलग ही दे दी हूँ ने, तो यो आपके दोस्तां में बैठा है, यो आपके दोस्तां में। फिर भाई ये वैन की वेट में खड़ा था और सारो काम को लियो थो, वो एक बाहर खड़्यो थो और दो। भाई, इब आगी हूँ मैं गेल ने प्लाट में और आड़े पीसणो करूँगी, चाकी चलाऊँगी। तो या देखो भाई, ये थोड़ा सा सील गया था गोदाम में पड़्या पड़्या, तो इन्ने धूप में लगा दिया। इब अनको पीसणो करूँगी। और वह है गा के दलिए का, वह ज़्यादा खराब सा हो गया, तो उनको दल द्यांगा दलियो। और ये देखो भाई, दादी लियाई आपको घास, इतनो घास लियाई। और या बाजर काट लियाई आपकी एक फ्रेंड के, फ्रेंड के के भी दादी धरण धारण मसल दे है, तो वह बुला ले जा सवेरे पहली, तो फिर वह बाजर बुजर काट दी, न्यू कह ले जाएगी बुढ़ी लुगाई। तो उड़े तै लियाई या बाजर की रोटी, तो ये मैं पीसणो करूँगी। तो भाई, इब मैं आड़े पल्ली पाली बिछा के करूँगी पीसणो करण की तैयारी। और तो भैया, मैं पल्ली बिछा ली है और फिर लेके आऊँगी फराटो। तो पंखा तै भी बरसा ल्यां, बाहर तो हो री है धूप, तो आड़े बैठ के बरसा लूँगी। और आड़े सेती चाकी चला लूँगी, तो कोथली भी झड़काई जाऊँगी, पीसणो भी करी जाऊँगी, तो दोनों काम हो जाएगा। तो भैया का तार तूर जोड़ना पड़ेगा, थोड़ा जुगाड़ सो बिठाणो पड़े आड़े। या डोरी छोटी है पंखे की, तो इसमें थोड़ी और लंबी डोरी जोड़नी पड़े है। तो एने मैं जोड़ी और फिर भाई बरसाण लागी थी चला के पीसणो। तो भाई सारो बारी बारी ल्या के छाज तै उड़े धूप में जो सुखा राख्या है उड़े तै, और मैं आड़े बरसा बरसा के पीसणो कर्यो। फिर भाई पीसणो आड़े म्हारे पीछे घर तै बाहर साइड आणो पड़े है, तो सारो काम जिद सेती सोचा, नहीं तो पीसणो करके छोड़ देवां कदे भी, तो अंदर चाकी होवे तो उड़े चलाई जाऊँ उड़े, या कदे तो पहली तै भाई भीतर सेट है, तो या आड़े पीछे सेट है, मतलब प्लाट में, तो आड़े वो हो जा है। फिर भाई हम देख्या बरसा के कोई कांकर माटी है तो वा बैठ के देखी, बाकी गेहूँ जम्मा साफ था, इसमें कोई कांकर माटी कोनी। बरसाए बाद में बिल्कुल आटो पीसण जोगा हो जा ही, कुछ भी कोन बचण के में। तो सही तरिया। तो बस भाई इसा गेहूँ मंगवा राख्या ही, जो सीधो फराटो कूलर जो भी है लगावे, बरसावे और फिर उनने वो कर दे भाई, मतलब पीस ले, सीधो चाकी में गेर द्यां। तो और डांगरां पीसां जी तो चाहे सीधा ही गेर द्यो, भलाई कोई कांकर माटी किमे भी कोनी, कोई थोड़ी बहुत फूसका फासका है, उनकी न्यू दिक्कत कोनी भाई, करकराट हो जाएगो चाकी में। फिर मैं गंडासा को पटो उतार्यो और चाकी को चढ़ायो भाई, चाकी चला ल्यां सेती सेती। तो चाकी चालू कर दी थी मन्ने। फिर मैं चाकी ने सेट करी भाई, हलवी बारी करी और यो गालो गुलो चेक कर्यो और इसने सेट करी। तो भाई आज ये किम तो गेहूँ भी सिला हो रहा था और धूप ज़्यादा थी, चाकी तो सही गर्म होगी थी जल्दी। और यो सेट होवे तो कदे मोटो आवे, कदे पतलो आवे। फिर भाई यो पटो उतर गयो, बेरा ना के दिक्कत होई, आज ये सिला हो रहा है, उसी वजह तो होई होगी। फिर भाई दोबारा पटो चढ़ायो, आटो पीसणो जरूरी। इब्बे तो आड़े धूप कोनी आई है, नी और लेट करांगा तो आड़े धूप आ जाएगी। फिर भी मैं दोबारा चलाई और कम कम गालो करके और सेट कर दी थी चाकी ने। फिर भाई देखो दादी आ गई थी नहा के, कब कब कपड़ा सुखाण लाग रही है नहा के धो के। तो भाई यो पीसणो मेरो आड़े बरसाएड़ो पड़्यो हा, के घालूंगी कट्टे में। तो पहली दादी की रोटी पो द्यूँ भाई, वैसे भी लेट हो रहा, 11:30, 12 बजे को टेम हो रह्यो है। फिर मैं भैया अंदर आ गई थी, आके मैंने दादी की सेकी रोटी। दादी का जाड़ दांद कोनी भाई, तो पहली बना के धरूँ कोनी, खाए कोन जा। तो मैं रोटी सेक दी थी और या दादी देखो भाई आपकी खाण लाग रही खटोली पे और गली के स्यामी बैठ के देखी जा भाई, सुने तो हाथ कोनी आंदा जांदा न देखी जा। तो आड़े आपकी खटोली बिल्कुल गेट के स्यामी राखे है दादी। तो भाई टाइम होयो है सही 2:15, 2:10 हो गया भाई। और आज ईब न्हाई हूँ, सारो काम करके। पहली धूप बत्ती करवा दी थी सौरव के पापा कन, क्योंकि भाई मन्नै आज बेरो थो पीसणो करणो है तो मैं लेट हो जाऊंगी। और न्हाए धोए पाछे भाई गर्मी भी है, पीसणो थोड़ो सो करां तो फिर दुबारा उसाए हो जावां। तो भाई ईब होई हूँ मैं न्हा धो के त्यार। और ईब भाई देखो बच्चा भी आ गया है। दादी अण की बाट देखी जा, अभी दादी नी सो टाइम को बेरो पाट जा है। पहली लगभग आधा घंटा पहली न्यू कहेगी, "ईब आण आला ही मुन्नड़िया, ईब आण आला ही मुन्नड़िया।" अर या आ गया भाई मुन्नड़िया, गर्मी में परेशान। हार गया रे? हैं? हार गया? तो भाई आपां तो उठा ली है अपनी मशीन और ईब जो है सूट रह रह्यो आज एन पूरो करके छोड़ूंगी। तो ईब मैं बैठूंगी सिलाई करण, आणा ड्रेस चेंज करण लाग रहा ही। भाई ईब दादी का घालूंगी आँख्यां में दवाई। दादी भाई घास घूस ल्यावे और ज्यादा धूप धाप में पसीना आ जाए ही आँख्यां में, तो न्यू कह भाई रड़कण लाग जाए हैं, जो बनवाएड़ी है वाई। तो ऊ मैं घाली जा है दो चार दिन तै, तो ईब मैं घालूंगी। आप न्यू कह घाल तो ल्यूं बे, कदे कदे बेरो कोनी, कदे टपक लियो किन्ने ही पड़ जा, कदे टपक लियो किन्ने ही पड़ जा। तो ईब मैं घाल दूँ हूँ दादी के दवाई। और ये दादी आपके आपे संभाल के धरया करे है। आगे देखो। तो भाई मेरी चाले है सूट की सिमाई और आज चाह बनवाई है सौरव कन, क्योंकि सौरव चाह बना दे रहा है, तो वो बनाने लाग रह्यो है चाह। जी तो कमे बनावे है और मैं ना हूँ जिद बना दे है, पीछे तो घर का बताया करें कि चाह बढ़िया बना दे है, तो पी के देखा किसीक बनाओगो। तो दूध लियायो है छोरो, इब गेरगो दूध। मलाई हटा दिए। तो भाई सौरभ बना ल्यायो है चाह, और या देखो भाई चाह की शकल, और टेस्ट में भी सही है, बढ़िया बना के ल्यायो। अभी मैं बनाया करूँ सी ये। तो भाई ईब घालूंगी मैं रबड़, तो या आड़ा इतनी जगह छोड़ राखी है, ए मैं पिन घाल ली है, और यो पिन तै और सारे मैं घाल ल्याऊंगी है ने। कर दे। तो भाई इन दोनों ने पिन तै जोड़ दिया और इब एने कर लूंगी चौड़ो, सही सीधो कर लूंगी एने न्यू, टेढ़ो मेढ़ो हो जाए है भाई, सारे मिक्सर सीधो करे, बीच में पलटी न खा जायो। तो एन सारे न्यू सीधो करके और आड़े ते जो ये पिन है, ये पिन ही बात घाली थी भाई, छुटके में घल जा तो फिर ये फिर ते घालनो पड़े रबड़। तो ये देखो भाई, आड़े ते इन्हें सीधो करांगा यो, और फिर एके लगा दूंगी आड़े टाको। तो भाई एने कर ल्याई हूँ मैं इकसार, और ईब एने न्यू रख के और एक आड़े मैं टाको लगाऊंगी। इब एने न्यू बंद कर द्यांगे भाई, उस तरह जोड़ के लगावां तो फिर वो गड़े करड़ो हो जा है, और इस तरह ही भी हो भाई चुभे भी कोन गो और इकसार हो जागो। तो मैं एन न्यू न्यू टाको लगाया करूँ है का ऊपर तली रख के। ये देखो भाई, दोनों रबड़ ने जोड़ लियो है। इब मैं एक मैं करके सही इकसार पूरो घाल के फिर आपने दिखाऊं मैं क्यूकर टाको लगाऊंगी। तो पहली तो यो टाको लगाऊंगी आड़े भाई, जो रबड़ घालण खातर जगह छोड़ी थी, पहली तो मैं यो टाको लगाऊंगी आड़े। यो टाको लाग गयो है भाई। कर दी? ठीक है। ये मैंने खींच ली तो अच्छी। खींच लियो। खींच लियो? छुट्या गयो। छोड़ दे। वगत पकड़ो। तो भाई, मैं लाग गई थी आज सूट सिमण ने, और ये देखो मेरे सिंक को हाल। तो भाई, एक काम बने है, तो आज सूट सिमण के लागी, तो आज ये काम कोन बण्या सेती सेती। तो भाई, फेर मैं लाग गई थी शाम की रोटी सब्जियां की तैयारी में। तो मन्ने घिया की काटी सब्जी, और घिया भी काची काची जो घिया लेके आवे हैं, उनकी सब्जी सही बन जा है, बढ़िया बन जा है। तो मैं आज टमाटर, प्याज और ये काट के अनकी तैयारी करूँ थी, और घिया मैंने काट ली थी। और फिर मैं आटो छान ल्याई थी भाई, इब लगाऊंगी आटो, और रोटी सब्जी को टाइम हो गया और सारा दूध धार का काम हो गया। फिर भाई ये देखो, ये बांदर कड़े चढ़ रहे हो आज। तो यो एक चढ़ जा भाई, अन दोयां तै तो इतने ठेठ ताईं चढ़े कोन जा, और यो चढ़ जा है ऊपर तक ठेठ। तो यो पोल पे चढ़ रह्यो है, और इब नीचे भी तारनो पड़ा हो भाई, पड़ जागो तो डालेगो के मैं आड पांसली। तो फिर भाई यो उतर आए थो नीचे, कई देर मस्ती करी ने, सौरभ बड़ी वीडियो बनाओ थो इसकी, बांदर की। तो यो है बांदरे बरगो है भाई, यो पतलो सो जमा, और चढ़ जा है कड़े, यो कमजोर है थोड़ो सो। न्यू कमजोर कोनी, बाकी पतलो है भाई, दिखण में बहुत कमजोर लागे है यो। न्यू सारा नाम ते सही चंट है यो सारा ते। तो भाई आज न्यू देखो, यो दांत इस नितिन का इब्बे आयो थो, मतलब इब टूट के आयो थो, यो 8 साल को हो गयो होया, और इब आज यो फेर टूट गयो। बेरने इब यो दूसरा आओगो कोनी। दूसरा आने लग रहा है। दिखा, और यो भी हाल है, दिखा। ओ, तो फिर तू भिड़ेड़ो है पक्को कड़ाई। कई न्यू ही आ गया था। ले, धर दे, आओगो तो आ जाएगो, नहीं तो छुड़वाना। ले के दोस्तान के प्रसाद बांटेगा की। और तू दिखा रे तेरा आ गया की। ऐ का भी बहुत दिन हो गया भाई, ऐ का तो निकलना शुरू तो हो गया, यो भी यो आ गयो। तो भाई सारो काम कंप्लीट करके इब बारी आई मेरे खाने की, और मैं खाऊं थी रोटी। भाई व्लॉग पसंद आए तो चैनल ने सब्सक्राइब।